मोर घर के तीर म गौठान हे संगवारी हो, त देखव अभी गाय मन ह सब सकला हे गौठान म, फिर चरे बर जाही। अउ आज के जो मौसम हे वहू बहुत बढ़िया हे, तो मैं वीडियो म कैप्चर कर लियो हूँ। अउ अभी मैं आ गे हवं खेत खातू लेके। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन ह? आशा करथव आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त आज आए हवन हमन खेत। देखो हमर धान मन ह कितना बड़े हो गे हेबे, बावत हो गे हे। अउ काली बहुत ज़्यादा पानी भी गिरिस हेबे, तो पानी भी भरे हे। त आज हमन ह डाले बर आहन खातू खेत म। तो देखो ती पापा डालत हे खातू, अउ मैं ह अभी खेत के अंदर म हूँ। तो अरे हरे हमर खेत संगवारी हो, अउ बाकी खेत मन ह दूसर डहान हे। त अभी इही खेत मन म बस आए हवन। हम किसान मन के जीवन के आधार ही खेती खार होथे संगवारी हो। अउ अभी किसानी के दिन चलत हे, खेती खार के दिन चलत हे, त बावत तो लगभग सबो डहार हो गे हे, अउ हमरो डहार हो गे हे। त हमन बहुत पहिली के बावत करेन, त धान अभी बहुत बड़े-बड़े हो गे हे। अउ अभी हमन ह खातू डालत हन, तहाने फिर निंदाई के काम ह चलही। तो आज के मौसम ह बहुत ही सुघर हे संगवारी, बहुत बढ़िया लगत हे। अउ खेत डहार आवे तो मन बहुत ही शांत लगथे। अउ अभी तो सब तरफ हरियाली छाए हे, हरा भरा दिखत हे, अउ बहुत ही सुघर लगत हेबे। आज आप मन ल मैं ह अपन खेत घुमावत हूँ। अउ हमर खेत म देखो, धान बहुत बढ़िया से पेड़िया गे हे। तो अतना हरे हमर खेत। ओती पापा जी खातू डालत हे खेत। और कल के, ये दूसरा घर के खेत हरे, और कल के आंधी तूफान अतना ज़्यादा रिहिस हे कि सबके खेत म झाड़ मन गिर गे हावे। तो ये खेत म भी एदे गिर गे हे। और अभिन के मौसम बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, बहुत ही बढ़िया लगत हे। अब हमन ह घर जाबो, छिता गे हे खातू ह, त तहाने घर से अउ लेके दूसर खेत म भी जाबो। अरे दूसरा के खेत जेमा रोपा लगे हे, रोपा लगाइस हेबे अउ चारों डहार म हरियाली ही हरियाली हे। मैं तो खेत ल घूम घूम के देखत हूँ, मोला बहुत ही बढ़िया लगत हे। अउ हमर खातू छिता गे, तब हमन ह घर जात हन। त अभी मेड़ म हावन और अभी मेड़ म मैं ह चलत हेबो। काहे खेत ह बहुत अंदर हे ना संगवारी हो, तो मेड़े मेड़ आए ल लगथे। एला मुही कहिथे संगवारी हो, एमे चलत अभी पानी, बहुत ही बढ़िया पानी चलत हे, देखो। अब हमन जात हन घर, खेत के काम हो गे खातू वाला, त अभी घर जात हेबन। फिर दूसर खेत म अउ जही खातू लेके। हमर डहन कल के पानी बहुत ज़्यादा रिहिस हेबे, तो रोड जोन हे, सड़क ह चिखल हो गे हे अउ साइकिल चलाना मुश्किल हे, त पापा जी ह साइकिल ला रेंगा के लेगत हे। अउ खेत बहुत दूर हे, त खातू लाना रिहिस हे, तेकर सेती हमन साइकिल लेके आए रहे हन। अउ मैं जात हूँ पीछे पीछे पैदल, और थोड़ा थोड़ा पानी भी टपकत हे अब। हमन ह घर आगे हवन संगवारी हो, अउ संझा के बेरा घलो हो गे, लगभग 4 बज गे हे। अउ कल के मौसम के वजह से रात भर लाइट बंद रहिस हे, अउ आज कतना बेर आइस हे लाइट ह नइ पता। त मैं आए हेबो, ओकर बाद म पानी भरे हों और कपड़ा उल धोए हेबो। तब थोड़की आप मन ला मैं अपन घर के बगिया ल दिखात हूँ संगवारी हो। छत म हे त बोरी और बाल्टी गमला सब म बोए हेबन। त ए बोरी म हेबे ए गेंदा के फूल और ए चिरैया हे और ए हरे पुदीना के और ए मिर्ची हे। देखो, बहुत सारा फले भी हे एमा। एला अंग्रेजी मिर्ची बोलथे। और ये बेल के पत्ता हे, बेल पेड़। और एला दौना कहिथे, अउ सूंघे म बहुत ही बढ़िया सेंट करथे। ए हरे दौना। और ये हल्दी हे, और ये पान के नार हे छोटकिन से। इधर बहुत सारा फूल हे। ए हरे एलोवेरा, सेवंती और ये बरगद के पेड़ हे। अभी और अच्छा से बारिश लगन धक तहाने हमन ह एला जमीन म जगाबो, अच्छा से जगह देख के। तो अभी ये ह बहुत बड़े हो गे हे गमला में ही। और ये गुलाब हे कत्था कलर के, अभी खिलने वाला हे, कली लगे हे। और एक और गुलाब हे गुलाबी कलर के हरे, ये भी खिलने वाला हे अभी। और ये दे और फूल वगैरह, ये गुलाब के फूल आप मन देखे हो संगवारी हो, एकर मैं वीडियो डाले रहे हूँ यूट्यूब में। देखव आप मन ह हमर घर के फुलवारी ला कि मोर घर म का का हेवे, का का के फूल हे मोर घर के फुलवारी म। देखव आप मन ह। एला कौन से फूल बोलथे संगवारी हो, कमेंट म जरूर बताहो। और ये रात म बहुत ही सुगंध आथे एकर, और एकर सुगंध जोन हे बहुत ही बढ़िया लगथे। हमन ह छोटे-छोटे पॉलीथीन म डाल लिए हन और एला बोलथे अपराजिता के ए नार हरे और एकर फूल ह नीला रंग के फूलथे, बहुत ही बढ़िया दिखथे। और ये तो हर घर म होथे सदा सुहागी। देखो कौन कौन से किस्म के फूल हे मोर घर। और ये फूल तो और बढ़िया, बहुत सुंदर लगत हे। अउ एकरा तुलसी चौरा म हावे तुलसी के पौधा अउ मुसब्बी के पेड़। तो आप मन ला दिखाथव मुसब्बी। देखो कितना बड़े हो गए फले। मोर घर के फुलवारी अउ हमर खेती खार अउ चारों मुड़ा के हरियाली आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहो और लाइक शेयर सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। अउ जौन मोर चैनल म नवा हो सब्सक्राइब कर लेवा। तो अब मोला देवा विदा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अपन दुलौरिन बेटी बर अइसने मया दुलार बनाए रखू।